हवा के केहू रोकी रे। पवन सिंह के केहू रोक पाई ऐसा हो सकता। बहुत माने न्यूज बनैला सन 4 दिन लेट का हो गईला, माने पूरा हंगामा कर दिला सन कि पवन सिंह एग्रीमेंट में फंस गईलन। अब पवन सिंह के गाना ना आई, लेकिन लसन दे आइल बड़न तहार। अब हम कहेम ना, तू समझ गई लोग बोलो भैया। आप लोग के बता दी कि टीजर जोन बा उ आ गई बा उषा फिल्म से। का धमाकेदार टीजर आइल बा, माने पूरा देहाती या किसानी वाला भाई एकदम देख के मजा आ जाता। पवन सिंह के ई फ्लेवर में देख के एगो नया फील आता कि गाना जोन बा उ कैसन होई। ई गाना के टीजर उषा फिल्म से अबे से कुछ देर पहले आ गइल बा, एकदम पूरा बवाल मचैले बा। आ जे भी कहत रहलन कि 4 दिन हो गइल गाना ना आई, आ फैंस लोग तो भाई इंतजार करत रहलो। फैंस लोग के दिल से माने इंतजार करत रहलो अपना स्टार के, अपना पावर स्टार के। तो उनकरा लोग के तो पावर स्टार कबो सुनेलन, लेकिन जवन ही कहत रहल कि पवन सिंह के गाना ब्लॉक हो गई, पवन सिंह के गाना ना आई एग्रीमेंट, बाबू पवन को कोई रोक नहीं सकता है। आ देख लो गाना उषा फिल्म से टीजर आ गया है। आ कल सुबह में गाना आ रहा है। गाना के नाम बा भैया धनिया ए जान। अब पवन सिंह लागता कि धनिया रोपता रहूंगा, मतलब कि ट्रैक्टर चला के पहले खेत के जोताई होता, ओकरा बाद बिया छिटाई होता। आ ऊपर से चांदनी सिंह जब मतलब खाना लेके आ रहल बड़ी, पूरा मतलब देहाती भाई जौन पुरानका समय में जौन होत रहला, जौन पूरा आप लोगों के पता होई कि देहात में यही टाइप के होत रहला कि खेत कोड़े गई रही लो, आ बिया वार पत रही तो घर से केहू खाना लेके आई, तो वही टाइप के जौन बा भाई भी गाना में क्रिएट करे के कइल गइल बा। बात कल जाओ गाना के बारे में तो ओवरऑल गाना पूरा एकदम अच्छा बा। म्यूजिक विकास यादव के, लिरिक्स विजय चौहान के। सबसे बड़का तार लोग के पता है कितना बड़का बड़का हिट दिले बड़न विजय चौहान। सबसे बड़का चीज में ई बा कि पावर स्टार पवन सिंह के माने एकदम बुलंद आवाज, एकदम पूरा धमाकेदार आवाज में कहल जाऊ उहो कम बावे, ठीक बा। कैसे कि आजकल देखा नहीं कि केहू केहू के कुछ कुछ कहल जाता, तो हमू कह देनी हो, ठीक बा। तू लोग समझत हो बोलो तो देखो पवन सिंह के एकदम दमदार आवाज, साथ में शिल्पी राज के आवाज, और चांदनी सिंह में काम कैले बड़ी। अब विजय चौहान और विकास यादव के जोड़ी बा म्यूजिक में, लिरिक्स में भैया एकदम कमाल धमाल मचैले भाई। टीजर जौन बा देखला के बाद लगा था कि हाँ गाना जौन बा कमाल धमाल मचाई। अब तहरा लोग के पक्का विचार बा, बहुत लोग कहत रहा लेकिन आ गइल बा, जाके देख लिया लो उषा फिल्म पर जौन बा टीजर रिलीज हो गइल बा। तहरा लोग के पक्का विचार बा, अपन अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए लो। आ जे भी बेसब्री से पवन सिंह के इंतजार करत रहा भैया कि कब गाना आई, हमरो के एकदम तू लोग कि कब गाना आई भैया कुछ बताओ, पावर स्टार के गाना कब आई। तो गाना जौन बा काल सुबेरे उषा फिल्म से देखे के मिली पूरा फुल गाना। अभी जौन बा टीजर आ गई बा आप लोगों के बीच में, तो आप लोग जाके सबसे पहले टीजर देखी जाए, एकरा के प्यार दी जा। काल गाना के तो एकदम धूम मचा देवे बा। गाना आ गई बा, गाना पूरा बवाल मचाई, ठीक बा। कुछ प्रॉब्लम होला जैसे जेकरा वजह से ना आवत रहला, तो उम्मीद बा आप लोगों के ई भी वीडियो अच्छा लागल होई। वीडियो में अपन अपन विचार रखे के बाद लाइक करे के बाद, कमेंट करे के बाद, वीडियो के शेयर करे के बाद। मिलता नहीं अगला वीडियो में।